दे, अच्छा लगत हे, बहुत दिन के बाद चलात हों तो। ए दादा, मैं कति चल दे। ए वो ता हे। ए, चल ना। अतना देख सकत हो, एती बर हमर गली के हालत ला का हो गई हे, एकदम खराब हे, गाड़ी मोटर चले नहीं, तबो हमन ह कोंटा कोंटा में ना लटपट के जावत हन संगवारी हो, एदे देख सकत हो, इतना खराब हे। त ठेला वाले आए हे, कति बर ले आए हे, चलो लेबो हमू मन ह बोरो प्लस। भाजी एदे, भाजी एदे तोड़े हवन। हाँ, झोड़ा में धर के आए हवन। दू झोला टोरे हवन भाजी। ए, गाड़ी कति बर ले आइस होही, मोर समझ नहीं आते। अच्छा, सही पकड़े। इतना देख सकत हो संगवारी हो, हमर गली के हालत कतना खराब हे। आप मन बनवाए बर कोशिश करहू जरूर। बनवाए बर कोशिश। एक एक रुपया सब झन दे दीजिए। हाँ, 10-10 रुपया सब झन दहू, तहाँ फिर संगवारी हो मिला के हमन बनवा लेबो के नहीं। अब काय? टोरत हन तो। अरे निकले धुन नहीं के फोन लगाए रहे हूँ। टुरी वीडियो बना। बड़ा चुप टुरी, बताऊं तो रुक ना, का टुरी कहे तेला। रिकॉर्डिंग हो गए, होशियारी मारत हस। चुप टुरी, वीडियो बना लेना, मजा आता है। अतना कन टूट गए भाई, सुमी दीदी। तो सीधा में बैठे, टोरत नहीं है, तब लटकन टूट गया, लटकन टूट गया, कहते सब टोरते कैसे करते? बड़ा। चल हर। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह हो गए हे, अउ हमन ह धूप सेके बर एदे छत म बैठे। अउ एदे अम्मा ह लाइस हवय संगवारी हो, का लाइस हे? अनार लाइस हे। दे बर आए रहिस हवय। मोर बहिनी के तबीयत खराब हे, त खाही इसे कहिके। अउ अब जावत हवय नीचे, आटा सानत रहिस हे संगवारी हो रोटी बनाए बर। अब चल दिस अम्मा ह नीचे। हमन ह रहि गेन छत म। कइसे? त एदे अनार ल छीलत हवय बिचारी ह, अनार ल छील के तहाँ फेर खाही गबर गबर हमला ललचुआ के। तहूँ खा लेते। संगवारी हो, तबीयत खराब हे, मजाक नहीं उड़वामा भाई तोर। त तबीयत खराब हे संगवारी हो, एखर नाम से ना सुबह सुबह फल फूल खाथे, अउ हमन ह बिस्किट खाए हवन, अउ गाजर खाए हवन। कइसे? हाँ। है ना, बिस्किट अउ गाजर हमन ह खा देन संगवारी हो। सुबह सुबह मस्त अम्मा ह एक नंबर दूध के चाय बनाए रहिस हवय। अउ मोर एक झन बहिनी हे, देख, रुक जा, देखात हवं मैं ह का। ए देख, खड़े खड़े पता नहीं का करत हवय संगवारी हो। हाँ, अउ स्टाइल मार। अउ ए दे संगवारी हो, सब्जी उब्जी ला काटिस हवय। ऊपर म सेमी हे, सेमी अउ आलू सब्जी, सेमी अउ आलू सब्जी बनत हे। ओखर बाद हमन ह नीचे म जाबो ना, त अम्मा ह सान के रखे हवय आटा, अउ कल के बने हे कद्दू के हलवा, मतलब शाम को बनाइस हे संगवारी हो कद्दू के हलवा, तब खाए बर हमन हर तो खाए हवन, मगर ना अउ खाबो रोटी म। ए दा, क्या मस्त दिखत हो, आय? हमन तो छत्तीसगढ़िया हन, खाए बर अगुआ जथन के जी। हमन तो छत्तीसगढ़िया हन, खाए बर अगुआ जथन, सही बात हे। दे ना। सुबह ल उठे तहाँ। सुबह ल उठे तहाँ फेर। कुछ खाए बर हवय का, कुछ खाए बर हवय का, ऐसे वाले। हाँ, तो संगवारी हो, सब्जी ला नीचे म जाए के बाद बनाही, हाँ, अउ हमन ह टुकुर टुकुर देखबो एखर सब्जी के बनावत ले कैसे कैसे बनाथे तेला। अउ अभी तो एखर सब्जी उब्जी खाना बंद हे संगवारी हो, बिचारी सब्जी नहीं खावत हे, दाल भात बस खाथे। त नीचे जाए के बाद हमन ह नाश्ता करबो, त आप मन ला देखाबो। अउ कोन कोन अभी कद्दू के हलवा खाए हो तेला कमेंट करके बताहू संगवारी हो, है ना? काखर काखर फेवरेट हे कद्दू के हलवा तेला, मोर तो फेवरेट हे, तेखर सेती ना मैं जय बार आथों तय बार, जय बार आथों तय बार मोर अम्मा मोर बर कद्दू बचा के रखे रहिथे, तो कद्दू के हलवा ल बनाथे। चिंता मत करव, तुहरो फेवरेट बनाही, तुहर शादी हो जाही त सोचत होहू, है ना? नहीं आवे आवाज। तेखर सेती। देख ना पापा, देख ना। चला, चला, दम लगा के हैया। चलात हूँ त सांस भरे भरे लगे। काबर पहली बस्ता में चलावन। चलावन। अच्छा लगे। रात दिन चलावन। वाह। तोर पारी अब? हैं? ले, ले चला डर, ले चला डर। नहीं बना तो चला देखा था। अब कहाँ जाथे चाची? ए रे, हमन ह परसों। चल। हाँ, अउ बढ़िया था। हाँ, ठीक है, नहीं आए हो, हाँ। कैमरा ला धोआ नहीं आज? ताकत, ताकत लगा, ताकत लगा। एले मोड़त नहीं बनते ना मोला। रुक जा, मोला चला दे, अच्छा लगत हे, बहुत दिन के बाद चलात हूँ। ए दादा, मैं कति चल दे। अच्छा।